चौधरण, मन्नै आप तै पहले ही कही थी, अक मेरे धोरै रोटी अर बेटी के सिवा कुछ कोन्या। तेरे धोरै कुछ कोनी होगा, पर हम भिखमंगे कोनी, म्हारी गाम समाज में इज्जत है। ये मेरे पे दबाव दे रहे हैं बाबू, रिश्ता करवा, रिश्ता करवा, और ना करवाया तो। ना करवाया तो? फिर क्या हो गया, पहले ना होई तो? ईब सुन ल्यो, दो चार दिन सैं ना ब्याह के, करो किमे इंतजाम। पर चौधरण, रिश्ते के टाइम पे तो आप नू कहो थे, कुछ भी ना चाहिए, 1 रुपये में रिश्ता कर दियो। हाँ ए। हाँ माँ। कोड दिन चढ़ गया, रोटी कोडाण बनाओगी? मार दी तन्नै तो भूखी मैं। बनाऊँ हूँ माँ जी, सब्जी बन रही है, बस रोटी सेकणी है। रोज की रोज लेट कर दे है, बेरा ना किसे ढीले गोड्यां आली है, अक देही में जी ए कोनी। माँ जी, के करूँ, मैं एक अकेली अर काम इतना। ओहो, काम? कितना काम सै? घर में चार आदमी अर दो डांगर, यो ए काम सै बस, यो ए काम बणै कोनी तेरे पे। काम नै तो ना नाटती माँ जी, पर सारे काम एक साथ आ पड़े हैं। तो तेरे तै कितनी बार कह ली, अक लिए तेरी बेबे नै जनक के, इसमें तेरा ही फायदा सै। माँ जी, म्हारे घर के ब्याह ना करे इब सविता का। न्यू कह दे नै अक जनक कै ही ना करणा ब्याह सविता का, मन्नै सारा बेरा सै। अर वे के कहवैं थे, तू ए ना करवाणा चाहवै। माँ जी, वा पढ़ै सै, नौकरी की तैयारी करै है। तू कहणा के चाहवै है, अक म्हारा छोरा पढ़ता ही कोन्या? तैयारी तो यो भी करै है ना, उसनै नौकरी की जरूरत सै। तू अपणे बाप तै बात कर ले। माँ जी, वे ना करै, मन्नै आप तै पहले ही बताई थी। वे तो के ना करैं, उनकी इतनी हिम्मत, वे तो खूब कर लें रिश्ता। बाबू, आ गए आप? बैठ जाओ, मैं आपती रोटी घाल ल्याऊँ सूं। ए, रहण दे, मैं आप घाल के खा लूंगा, तू पढ़ ले। क्यों बाबू, मेरे होते आप क्यों घाल के खा लोगे? मैं आप घाल ल्याऊंगी। हे मेरी लाडो, तेरे जाए पाछे भी आप बणा खाणी है, फेर इब आदत डाल ल्यूं। बाबू, मैं इब्बे कित्ते कोनी जाती। ए बेटी, आज नहीं तो काल जाणा सै, फिर जो काम करणा सै, उसमें क्यों देरी करी? बाबू, इब्बे मन्नै अपणी तैयारी कर लेण दे। ए बेटी, लेट होवै सै, लोग बाग कहण लागे, बड्डी छोरी का तो टैम सिर ब्याह कर दिया था, छोटी नै कत्ती बिठाए राखैगा। बाबू, लोगां की बातां पे क्यों जाओ सै? लोगां का तो काम है कहण का। ए बेटी, गाम समाज में रह के सबकी सुणनी पड़ै सै। ठीक सै बाबू, सुण लिया कर। इब रोटी घाल ल्याऊं? मैं तो सुणू सूं, तू ना सुणती, जा घाल ल्या। भाई, वो किमे पीसे चाहिए थे, देवै ना? के करेगा पीस्यां का? भाई, कोचिंग आले के देणे हैं और एक जोड़ी ड्रेस लेणी मन्नै। अरे, तो इन कोचिंग काचिंगां नै छोड़ दे अर किमे काम धंधा कर ले अपणा। भाई, नौकरी की तैयारी करण लाग रह्या हूँ, कोचिंग तो लेणी पड़ेगी मन्नै। अरे, बिना सिफारिश अर पीस्यां के नौकरी भी ना मिलती, अर पीस्यां का अपणा ब्योंत ना है। सब हो जाएगा भाई, एक बार नौकरी लाग गया ना, तो सब ठीक हो जाएगा। देख भाई, मन्नै तेरा ब्याह भी करणा है, उस्से का ब्योंत सै मेरे धोरै, अर फेर बिना काम धंधे रिश्ते भी ना होते। भाई, इतना तकाजा क्यों करण लाग रह्या है? मन्नै ना करणा इब ब्याह। ना भाई ना, टेम नहीं सै, पहले तेरी उम्र बहुत घणी हो रही सै, और नहीं रुक्या जा। जै साल भीतर तेरा ब्याह ना करया ना, तो मुश्किल बात हो जाएगी। अरे, क्यां की मुश्किल हो जाएगी? ए माँ, इसके ब्याह की कहूँ सूं, मैं न्यू कहूँ टेम सर काम धंधा पकड़ ले किमे, ब्याह हो जाएगा, ना तो ब्याह होणा मुश्किल हो जाएगा। अरे, बाहर धक्के खाणे के जरूरी है, जब घर की घर में काम बणन लाग रह्या। के मतलब है? वा तेरी साली रही कुंवारी, उस तै करवा दे, कह गे तमन्ना तै। कौन? सविता? सविता गेल्यां क्यूकर हो सकै है? क्यों? क्यों ना हो सकता भाई? ना करै उसका बाबू। करेगा क्यों नहीं? वो तो खूब कर दे, जै या कहवै तो। या क्यों कहेगी? वा तो तेरे हाथ में बात सै, जे तू दाब दे के कहवै, तो या जिक्रा ना करै आपके बाबू आगे। अच्छा, चल ठीक सै, करके देखूं हूँ बात। हाँ, कह दे। भाई, वो पीसे तो दे दे। अरे, माँ धोरै ले ले। क्यां के पीसे मांगै रे? माँ, वो कोचिंग के देणे हैं और एक जोड़ी ड्रेस लेणी है मन्नै, तू ही दे दे। हाँ, ले जा, पीसे तो ले जा सै, बेरा कोनी किमे करेगा के ना, ऊँ उड़ा के आ जाएगा पीसे नै। एक सा। सारे लेके जाएगा? और के माँ? किमे 500-400 तो दे जा। बचेंगे जब दे दूंगा उल्टे। कितने रुपये दे दो, सांझ नै आगे न्यू कहेगा खत्म हो गए। सुन। हाँ जी, बोलो। मन्नै एक जरूरी बात करनी है तेरे तै। मन्नै बेरा है, के बात करनी है। के बेरा है? मतलब, कौन सी बात का बेरा है? जनक का रिश्ता की कहते होगे, सविता गेल्यां। हाँ, बात तो या ए सै। फिर करना किमे? के करूं? अरे, अपणे बाबू तै बात कर, और के करेगी? ना ना, मैं कोन्या करती। थारा जी करे है तो थम कर ल्यो। क्यों? तू क्यों ना करती? बात वा ही करनी चाहिए जो राह सिर की लागती हो। राह सिर की क्यों ना लागती? देखो जी, जनक का अर सविता का कोई मेल नहीं है। क्यों? मेल में के कमी है म्हारा जनक में, बताइए। अरे वो तो 12 पढ़ रह्या, अर वा बीए पास, अर बेरा ना के के पढ़ाई करण लाग रही है। अच्छा, तो यो घमंड है तेरै, अक तेरी बेबे ज्यादा पढ़ रही है, पर पढ़ तो तू भी ज्यादा रही है मेरे तै। हाँ तो, जो मेरी गेल्या बणी, वा मेरी बेबे गेल्या थोड़ी होण दूंगी। के कही? गलत रिश्ता हो गया तेरा अड़ै। तू कहणा के चाहवै है? कुछ ना, छोड़ो इन बातां नै। ना, बता आज इस बात नै। तेरै मैं पसंद कोन्या, अक म्हारा परिवार पसंद कोन्या? के मतलब सै तेरा? मन्नै कह दी ना छोड़ो, कोई फायदा ना है इन बातां का। मन्नै बेरा सै तेरे मन में के चाल रह्या सै। आज तो या इतनी जबान काट दी सै, जो आज पाछै जबान चला दी ना, तो देख लिए। अर बात सुन ले, ये तो अपणे बाबू तै बात कर लिए इस रिश्ते की, ना मैं फिर अपणे तरीके तै बात करूंगा, समझ गई? सविता, ए बेटी सविता। हाँ बाबू। एक बै तमन्ना धोरै फोन करै नै, कई दिन हो लिए बात करे तेरी जीजी तै। ले। हेलो। हेलो। जीजा राम राम। राम राम। और साले ठीक ठाक सै के? हाँ जीजा, आप बताओ। हम भी ठीक ठाक सां। और बता, क्यूकर फोन करया आज? वो बाबू जीजी तै बात करण की कहवै था। बात तो तेरी जीजी नै भी करणी थी अपणे बाबू तै, उसनै ना करया है फोन? ना, उसनै तो ना करया। एक मिनट रुक, मैं करवाऊँ हूँ बात। ठीक सै जीजा। के होया बेटी? करवावै जीजा जीजी तै बात। अरे सुणै है के? हाँ। तेरे बाबू का फोन आ रहा है, कर लिए बात ले। पर? अरे पर वर कुछ ना है, तू बात तो कर। हेलो बाबू। हेलो तमन्ना बेटी, ठीक सै तू? हाँ बाबू, ठीक सूं, थम बताओ। हम भी ठीक सां बेटा, और परिवार भी ठीक सै ना? हाँ बाबू, सब ठीक सै। बाबू, वो एक बात करनी थी आप तै। हाँ बोल बेटा, के बात करनी है? बाबू, वो सविता के रिश्ते की बात करनी है। अच्छा, सविता खातर कोए छोरा देखा सै के? बाबू, अपणा जनक, जनक गेल्या रिश्ते की कहवै हैं ये। जनक गेल्या? जनक किमे काम धाम करण लाग्या के? ना, इब तो कोचिंग ले रहा है। अच्छा, चलो बेटा, विचार करके बताऊंगा। ठीक सै बाबू। के बोल्या? नू बोल्या, सोच के बताऊंगा। फिर तन्नै कहनी थी ना, अक सोचै के सै, कर बाबू। मन्नै कर ली ना बात, बाकी आप देख लियो। ठीक सै तो फिर हम आप देख ल्यांगे। बाबू, के कहवै थी बेबे? अर किसके रिश्ते की बात करै थी? ए तेरे रिश्ते की बात करी थी जनक गेल्या। जनक गेल्या? पर बाबू। पर के बेटा, सही कहवै सै वा। देख्या बड़ा छोरा सै, अर दोनों बाहण एक घर में जाओगी, इस तै बढ़िया और के हो सकै है? बाबू, उसकी पढ़ाई अर मेरी पढ़ाई। बेटी, घणी पढ़ाई का घमंड ना करया करें। जो तू पढ़ रही सै, वो तेरे काम आओगी। अर जनक में इसी कोई बुराई तो दिखती कोन्या मन्नै। बाबू, मन्नै कह दी ना, थोड़े दिन ये ब्याह आला जिक्रा करो ए मत ना। जिक्र तो करणा ही पड़े सै बेटी, सारे काम करणे पड़े सैं। कृष्ण। हाँ माँ। के रहा रे? होई के किमे बात? हाँ, कही थी मन्नै इस ताईं, इसने करी अपने बाबू तै बात। फिर के बोल्या? न्यू बोल्या, सोच के बतावांगे। सोच के के बताओगा, करणा तो पड़ेगा। मन्नै कही थी इस तै, थोड़ी सी दाब सी दिए। इसके के मन में सै, हमने ही करणा पड़ेगा किमे न किमे। तू एक काम कर, फोन मिला इसके बाबू धोरै और उसनै उरै बुला। आड़ै बुला के करेगी? अरे तू बुला तो ले उसनै आड़ै, कर फोन। ठीक सै, करूँ हूँ। कह दिए आ ज्यागा। घणी आज तो ये दूध लिकड़ना सै। के बोल्या? कह दी सै, न्यू बोल्या एतवार नै आ ल्यूँगा। ठीक सै तो, अर उस जनक नै समझा दिए, कदे किमे गड़बड़ कर दे वो। ठीक सै, कह दूंगा उसनै तो मैं। जनक। हाँ भाई। एतवार नै मेरा सुसरा आओगा और उस तै तेरी अर सविता के रिश्ते की बात करनी सै। तन्नै कुछ ना बोलणा सै, ठीक सै? भाई, इब्बे क्यों करो सो? तू बावळा हो रह्या सै के? इब ना तो कद करांगे? थोड़े दिन और रुक जाते, मेरा टेस्ट सै एक। अरे बात तो कर ल्यां, एक बार रिश्ता पक्का कर ल्यां, ब्याह रुक के कर ल्यांगे। भाई, मेरी पढ़ाई का पंगा सै। पढ़ाई तो हो जाओगी, पर जो यो टेम लिकड़ गया ना, फिर रिश्ता ना होगा, समझी? इसी बात ना सै भाई। अरे बात इसी ए सै, तन्नै ना बेरा, मैं जो कहूँ सूं ना, वो मान ले, ठीक सै? राम राम चौधरण। राम राम जी, राम राम, राम राम। आओ। और बैठो। और ठीक ठाक सै ना? हाँ, बढ़िया जी सब। आप सुनाओ। बस शुक्र है भगवान का। तमन्ना, ए ए तमन्ना, तेरे बाबू आ रह्या है, किमे चाय पाणी ल्या बेटी। बाबू राम राम। राम राम है, राम राम बेटी। ठीक सै? ठीक सूं बाबू। जा, ये झोला ले जा तेरे बाबू का, और चाय बना के ल्या बढ़िया सी। ठीक सै माँ। वो कृष्ण का फोन आया था, के जरूरी काम था? वो कृष्ण आए जा सै, वो ही बता देगा जी। राम राम जी। राम राम बेटा। के बात होगी बेटा, के जरूरी काम था? बताई तो थी जी उस दिन फोन पे तमन्ना नै। अच्छा अच्छा, सविता के रिश्ते आली। हाँ, वाए, उस बारे में बात करनी थी। बेटा, इब टाइम दो इस बारे में मन्नै फेर। टेम का के है जी, टेम तो पहले घणा हो रह्या सै, अर फेर दोनों बालक देखे वाले सै। थमनै जनक देख राख्या है, अर सविता म्हारी देखी वाली सै। अर फेर तमन्ना की भी याए सलाह सै, करणा ए करणा है, उसमें के सोचणा। मैं एक बार तमन्ना तै बात कर ल्यूँ? कर ल्यो, थारा ना यकीन हो तो। न्यू करो, पहले बात तै कर ल्यो। अरे, कदे वा नाट ज्या। ए माँ, उसकी इतनी हिम्मत कड़ै है कि वा नाट जाएगी? बेरा कोनी भाई, 1 मिनट में फिर जाएगी। ना नाटै, सही धमका रखी है। तमन्ना बेटी। बाबू, मैं बाहर ही आऊँ थी। ना, ये बस आड़े बात करनी थी तेरे तै। हाँ बाबू, बोलो। बेटा, बस एक बात बूझनी थी, इस रिश्ते के बारे में तेरी के सलाह सै? मैं तो के बताऊं बाबू, मर्जी थारी है। ना बेटा, मेरी मेरी नहीं, तेरी मर्जी भी चालेगी इसमें। कर दो। बेटी, साची साची बता दे, बात के सै? कुछ बात ना बाबू। किमे तो सै बेटी, तेरा चेहरा बताण लाग रह्या सै। बता के बात सै? ये मेरे पे दबाव दे रहे हैं बाबू, रिश्ता करवा, रिश्ता करवा, अर ना करवाया तो। ना करवाया तो? नू कहवे हैं बाबू, के तो दोनों बाहण इस घर में रहेंगी, ना फेर एक भी नहीं। अच्छा। जनक के बारे में के कहवै तू? जनक तो ठीक सै बाबू, पर किमे काम धाम तो ना करता। कोई ऐब तो कोन्या ना? फेर भी सोच समझ लियो बाबू। सोच राखी है बेटी, इसमें तो अपना ही फायदा सै। एक तो तेरे घर में सुख शांति रहेगी, दूसरा तम दोनों बाहण अपने गैल रहोगी, अर तीसरा म्हारा खर्चा भी कम लागेगा। खर्चा? हाँ बेटी, आजकल लोगां का इतना मुंह पाटै सै, रोज टीवी अखबारां में खबर चालै सै, अर फेर यो तो अपना ही घर सै, आड़ै कैस का हम। ठीक सै बाबू, पहले ही कह दियो। ठीक सै बेटी, कह दूंगा। चलो मैं। हाँ। अरे, कई बार होगी बात करदे नै। मेरा। हाँ जी, कर ली बात? हाँ, कर ली बात। उसनै कोई दिक्कत ना सै, अर दिक्कत मन्नै भी ना सै। कर दूंगा रिश्ता, पर मेरी एक प्रार्थना है आप तै। वा के है? देख चौधरण, मैं गरीब आदमी सूं, मेरे धोरै लेण देण नै रोटी अर बेटी के सिवा कुछ ना सै। हाथ जोड़ के कहूँ सूं आपनै। किसी बात करो चौधरी साहब, आप हाथ ना जोड़ो, बल्कि मैं झोली पसार के आप तै बेटी मांगू हूँ। 1 रुपया का रिश्ता कर दियो, हमने कुछ ना चाहिए। हाँ बाबू, बस यो रिश्ता हो जा, जनक का घर बस जा। जो चाहिएगा आप कमाओगा, हमने कुछ ना चाहिए आप तै। हमने भी मंजूर सै अर थमने भी मंजूर सै। इस बात पे मुंह मीठा करो, चाय पियो। बाबू, मेरे नाटते नाटते भी थमने यो ए काम करया ना। बेटी, मेरी अर तेरी जीजी की या सलाह बनी। हम दोनों तेरे तै बड्डे सां ना, तेरे बारे में गलत थोड़ी सोचांगे। पर बाबू, मेरी पढ़ाई का अर मेरे पेपरां का के होगा? मन्ने थोड़ा टाइम तो दे देते। ये टाइम में टाइम सै बेटी, इब रिश्ता ही करया है, ब्याह पाछे कर देंगे। कर ले पहले अपनी पढ़ाई पूरी। पर बाबू। समझा कर बेटी। हाँ, मैं न्यू कहूँ थी चौधरी साहब, इब दोनों बालकां के पेपर हो लिए, अर इब देवउठणी ग्यारस नै इनका ब्याह कर द्यां। थोड़े दिन और रुक जाते जी इब्बे। इब के रुकणा है जी, घणे दिन हो लिए, इब रुकण में के रह गया? मन्नै थोड़ा टाइम और चाहिए जी तैयारी करण का। ओहो, थारे तै कही तो थी, अक कोई खर्चा नहीं करणा। देखो चौधरी साहब, चाहे कर द्यो गोद पे ब्याह, पर ब्याह करांगे देवउठणी ग्यारस नै। ठीक सै जी, करो फिर तैयारी। अच्छा, राम राम। ले भाई, ठीक करया ना मन्नै? हाँ, ठीक करया। रिश्ता घणा लंबा टाइम तक खींच के नहीं रखना चाहिए। और के। जनक भाई, देवउठणी ग्यारस का है ब्याह तेरा, अर तन्नै जो भी खरीदारी करनी हो ना, मेरे तै बता दिए, पैसे ले जाइए अर खरीद लीजिए, ठीक सै? कितने दिन रह गए? अरे महीना भी ना रहा। अरे बाकी तैयारी तो शुरू कर द्यो फिर। माँ, तू चिंता ना करे, मैं सारे काम आप कर दूंगा। ठीक सै। गुस्सा में होके गया, जणू ब्याह करवावे ही कोनी। बेरा ना के मन में है इसके, हम तो इतने राजी हो रहे हैं कि इसका ब्याह है, अर इसका कोई रंग चावे कोनी। अरे ठीक सै, ब्याह होए पाछा आपे बदले जागा सुभा। ठीक सै, हमारा फर्ज हम पूरा कर देंगे, किसे ढाल रहो। बेटी, थोड़े दिन रह गए, इतने जल्दी जल्दी तैयारी करनी पड़ेगी। बाबू, इतनी जल्दी क्यूकर होवेगा? ए, तू क्यों चिंता करे सै? सब ठीक हो जाएगा। इतना तो ब्योंत सै मेरा। अर किमे कमी पड़गी तो किसे धोरै ठा ल्यूँगा। बाबू, लेण देण नै तो वे नाटैं हैं, फिर क्यों कर्जा ठावै है? हे मेरी बावली बेटी, एक बाप नै सारे फर्ज तो निभाणे पड़ैं सैं। तू चिंता मतना करै, सब ठीक हो ज्यागा ऊपर आले की दया तै। माँ। हाँ भाई कृष्ण, सब इंतजाम हो गया, कसर रह रही सै? माँ, सारा काम हो गया, हलवाई, टेंट, डीजे, बाजा, गाड़ी, कार्ड, कपड़े लत्ते सब हो गया। अच्छा। अर उनका के ब्योंत सै? हाँ माँ, करी थी मेरे बाबू तै बात, उनकी भी फुल तैयारी सै, कार्ड भी बंट लिए, टूम ठेक री, लत्ते कपड़े भी ल्याए। अर सामान, फर्नीचर अर वो? वो भी करया सै माँ जी, सै थोड़ा सा हल्का फुल्का सा। आए, एक बार बूझ तो लेता तेरा बाबू, अपणी मर्जी तै। माँ, ठीक सै, जो हो गया सो हो गया, अपणी पहले तय बात हो रही है। हाँ रे, हम नाटैं थे, पर खुद नै तो शर्म आणी चाहिए, अपणी बेटी नै कोई हल्का सामान देवै सै? ए माँ, कोई बात ना, हमनै तो अपणा यो निकम्मा ब्याहणा था, वो काम गया हो। बस। अरे यो ही तो रोला सै, अक वो निकम्मा सै, पर उसका न्यू ना बेरा, अक वो सै कड़ै। माँ, यो भाई। शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। माँ, मेरी नौकरी लाग गई। नौकरी लाग गई? क्यां में रे? मैंने पेपर दिया था ग्रुप डी का, सरकारी नौकरी लाग गया मैं। अरे वाह, हम तो तन्नै निकम्मा समझ रहे थे, तू तो बड़ा काम का लिकड़या। मुबारक हो भाई तन्नै। अरे सरकारी नौकरी रे, साची बता। सच्ची बताऊं हूँ माँ, यो देख मेरा नाम आ रहा, रिजल्ट कढ़वा के ले आया हूँ मैं भी। अच्छा। ठीक है माँ। अच्छा है, या तो बढ़िया बात होगी। सविता ही किस्मत जोर दे रही सै। मैं तो बहुत राजी होया बेटा। सरकारी तो सै ना? ठीक सै, सब नै मुबारकबाद दिए। सविता ए, ए सविता। हाँ बाबू। के बात बाबू, क्यां तै राजी हो रहा है? ए बेटी, तू सुणेगी, तू भी राजी हो जाएगी। जनक की नौकरी लागी ग्रुप डी में। अच्छा। हाँ बेटी, तन्नै भी मुबारक हो। तेरी किस्मत आच्छी थी, अक रिश्ता होते जनक की नौकरी लाग गई। फिर बाबू, डी ग्रुप तो चपड़ासी की नौकरी होवै सै। ए सरकारी तो सै ना। माँ, ले, चा ले ले। ले चा तो। कृष्ण, एक काम कर। के? एक बार फोन मिलाइए अपणे सुसरे धोरै। के काम है? अरे मिला तो, मन्नै जरूरी काम है। हेलो, हाँ जी, मेरी माँ तै बात करियो एक बार। हेलो। राम राम जी। हाँ जी, राम राम। ठीक सो? बस दया है आपकी। दया तो तम करो ही म्हारे पे। के मतलब चौधरण? मैं न्यू कहूँ थी किमे गाड़ी घोड़ा भी द्योगे, अक न्यूए सुक्का मारोगे छोरे नै? गाड़ी घोड़ा? मैं कुछ समझ्या कोना चौधरण। चौधरी साहब, इतना बावला ना बणै, न्यू बता कार कौन सी देवैगा ब्याह में? किसी बात करो चौधरण, पहला तो इसी कोई बात ना होई। फिर के हो गया, पहले ना होई तो? ईब सुण ल्यो, दो चार दिन सैं ना ब्याह के, करो किमे इंतजाम। पर चौधरण, रिश्ते के टाइम पे तो आप नू कहो थे, कुछ भी ना चाहिए, 1 रुपये में रिश्ता कर दियो। रिश्ते की टाइम पे छोरा नौकरी भी तो ना लाग्या था, अर इब लाग गया, अर वो भी सरकारी। चलो इब टेम खराब ना करो, गाड़ी की फोटो भेज दियो। चौधरण, चौधरण। बाबू, क्या हो गया? ये नाश हो गया बेटी। पर किमे होया भी होगा। तेरी सासू का फोन था, गाड़ी मांगे हैं। के? पर आप तो न्यू कहो थे। ए, पहला तो उनकी कोई मांग ना थी, इब नौकरी लागे पाछे लालच आ गया उनके। इब के होगा बाबू? मिल लूंगा उनते, न्यू थोड़ी होया करे। तू चिंता मत ना करे बेटी, मैं जा के आऊं सूं। किमे तैयां का तैयां सी करे सै। न्यू जाणा सब किमे फ्री मिल जा, न्यू फेरे फेर दिया बस छोरी के, खर्चा लगेगा न्यू। सरकारी लाग गया जनक, किमे लांडी बूची ना है। चौधरण, मन्नै आप तै पहले ही कही थी, अक मेरे धोरै रोटी अर बेटी के सिवा कुछ कोन्या। तेरे धोरै कुछ कोनी होगा, पर हम भिखमंगे कोनी। म्हारी गाम समाज में इज्जत सै। के कहेंगे लोग, अक सरकारी नौकरी आला छोरा कति नंगड़ा कै ब्याह दिया। करण तो लाग रह्या चौधरण, अपणे ब्योंत तै फालतू करण लाग रह्या सूं। इसा ना करो, दो चार दिन रह रहे हैं ब्याह में, इब एक कदम कित तै ल्याऊं मैं गाड़ी? गाड़ी गाड़ी नहीं, 1 लाख रुपया नगद और एक गाड़ी और सारा सामान कंपनी का, बस। माँ जी, आप किसी बात करो हो? पहले तो आपने झोली फैला के छोरी मांगी, अर इब दहेज खातर। तू फालतू मत ना बोले, ना तेरा भी। हाँ जी, आप बताओ, क्यूकर के करोगे? बेटा, तन्नै ते बेरा सै सारी बातां का, मेरे हालातां का। तू ते सोच, मैं यो सब कुछ क्यूकर करूंगा? तेरे धोरै इनके खर्चियां के अलावा तो कोई खर्चा सै ए कोन्या। मकान नै के प्लाट नै डिगा दे, हो जाएगा सारा काम। किसी बात करे बेटा, मकान अर प्लाट तो पहला ही गिरवी धरे हैं, अर जो पैसे थे वे लगाण लाग रह्या हूँ। मैं थारे आगे हाथ जोड़ूं सूं, मेरी इज्जत नै नीलाम मन्ना करो। माँ, भाई, थम यो के करण लाग रहे सो? तू चुपचाप रह, तन्नै ना बेरा सारी बातां का। अर बात सुण ले चौधरी साहब, म्हारा आखिरी फैसला यो है के तो म्हारी मांग पूरी होंगी, ना बरात लेके नहीं आवांगे। चौधरण, इसा मत ना करो, सारे रिश्तेदार आण लाग रहे सै, हलवाई, टेंट, सब काम कर रखे हैं। अर जब बरात नहीं आई ना, तो मैं बर्बाद हो जाऊंगा, मैं मर जाऊंगा। कह दी ना माँ नै, बरात नहीं आवेगी। बरात आओ चाहे ना आओ जी, मैं जरूर आऊंगा। तू चुप रह रे। बहुत दिन रह लिया चुपे। थम के सोचो, मन्नै किमे ना बेरा? मन्नै सब किमे बेरा है। थमनै क्यूकर भाभी के ऊपर दबाव बना के या रिश्ता की हाँ भरवाई। जब तो थम खाली रिश्ते खातर गिड़गिड़ा रहे थे, अर इब मैं नौकरी लाग गया तो थारे मन में लालच आ गया। तू चुप रहो, हम तेरी खातर करे हैं यो सब, ना म्हारे के लालच सै। मत ना करो, मत करो। मन्नै ना चाहिए गाड़ी, मन्नै ना चाहिए पीसे, मैं आप कमा खा लूंगा। अच्छा, अर हमनै पाल्या पोस्या वो और? पाल्या पोस्या हो तो मेरे पे करवाओ सेवा, मेरी कमाई खाओ, दूसरा पे क्यों दबाव बना रहे हो? सोच के देखो, काल नै अपणी भाण बेटी गैल कोई इसा करे तो किसा लागे? ना माँ ना, मैं यो काम हरगिज ना करूंगा। अर जब मैं थमनै गलत लागू हूं ना, तो मैं यो घर छोड़ के चल्या जाऊंगा, पर किसे की मजबूरी का गलत फायदा ना ठाऊं। किसी बात करे है जनक, तू हमनै छोड़ के जाओगा? भाई, गलत काम में साझी होण ते बढ़िया है दूर ए चल्या जाओ। जनक बेटा, तू कित्ते ना जावे, मैं गलत सोच गई थी। सही कहवै तू, मन्नै पाल्या पलोस्या है, तो दूसरा पै उसकी कीमत क्यों मांगूं? तन्नै मेरी आँख खोल दी बेटा, मैं गलत थी। चौधरी साहब, मेरी गलती होगी, मैं लालच में आंधी हो गई थी। मेरे बेटे नै मैं निकम्मा समझूं थी, पर यो तो बड़ा काम का लिकड़्या। मन्नै माफ कर दियो, मेरी गलती होगी। ना चौधरण, हाथ मन्ना जोड़ो, मन्नै छोटा मत ना करो। बस चौधरी साहब, इस मामले नै आड़े निपटा ल्यो। अर जाओ, तैयारी करो, बरात टेम पै आ जाएगी।